राम राम, राम राम बेटा, राम ही राम है। थाने बात कहूँ निजळा। अबे जेठ को महीनो है, निजळा ग्यारस की बात। तो बेटा दो माँ बेटो हा, माँ बेटो हा, जब व्रत करता ग्यारस को, निजळा ग्यारस को व्रत करता जण अब बेटो टोगड़िया चरार ल्यावतो, बेटो उठ जा जण काकी ताइयां से कह दियो के भाई, बी छोरे ने के तने तो टोगड़िया खुला दे, तेरी माँ तो लारूं गटका करे। करे जणा भाई वो तो दूसरे दिन गयो कोनी, गयो कोनी, भंगरा दियो काकी ताइयां। जणा भाई देखर बोली, बेटा जेठ को महीनो है, ए टोगड़िया ने तावड़ो चढ़ गयो, ले जा लाल। के कोन ले जूं नी के। अर मने तो थे टोगड़िया खुला दियो, थे गटका करो। अरे बेटा, एकादशी को व्रत करां, क्यांगा करां? अर के हूँ तो निसरस्यूं, क्यां में निकलसी बेटा, दो ही माँ बेटो हाँ। अर व्रत करां, कोई बात कोनी। अर नानी से ना मैं कोरूं नी, वो तो धक्को हूँ भीर हुयो। भीर हुयो जणा माँ देखर बोली, बेटा रोक्यो तो तू रह कोनी। अर जिसी, अर तू है काणी आला दाणा, अर ओ लोटो, ए ले जा, जो तेरे में कठी ओड़ी पड़े नी, बठे तेरी कार देगी, अर बैठ जाई। जणा भाई वो तो ले तो गयो, लोटो काणी आला दाणा ले लियो, भीर हुयो। भीर हुयो जणा आगे आंधी आई, काली पीली आंधी आई। आंधी आई तो वो टिपे किन्ने, टिपीजे कोनी, दिसे कोनी, अंधेरे गै मां। जणा बण इयां कर्यो के ले माँ जकी मेरे नाम की करे ही, अर साचे मन हूँ जी देवठणी ग्यारस, निजळा ग्यारस करे है, एकादशी को व्रत है, तो इंको फल दिखाण मैं देख रहा हूँ। जणा आज जाचूं, बण तो कार दे ली, पाणी की दाणा बरसार बैठ गयो। बैठ गयो तो बणे आप आंधी है जकी रस्तो दे दियो। रस्तो दे दियो तो आगे नदी बगे, नदी बगे लोई रात की तो वा टपीजे कोनी, टपीजे कोनी तो अब टपूं कीं करे। के माँ जी मेरे नाम को करे ग्यारस को व्रत है, तो मैं जको कार देगी, बैठो ध्यान भाई के फल मिलसी। तो वो बैठ गयो, बैठ गयो तो वो नदी रस्तो दे दियो, रस्तो दे दियो, भीर हुयो। उठ गयो जणा आगे चाल्यो जणा दो भाई अबे बाप रे, जणा वो छोटो भाई हो जको तीन मजली हेली घाले, हेली घाले कड़िया सूधी करे भाई हेली पड़ जाए, पड़ जाए जणा भाई देख कर बोल्यो, हेली पूरी कान वो छोरो जे। जब ये छोरे ने के, अरे भाई छोरा, तू किन जाए भाई? के भाई, थाने के पड़ी, मैं तो जाऊँ, मेरे माँ बेटा मैं निजळा ग्यारस को व्रत करे जो भगवान कन जाऊँ फल बूझण ने। तो बेटा तू मेरो ही बूझ आई के मैं तीन मजली हेली कर लियूं, कड़िया सूधी करूँ जिते हेली पड़ जाए, हेली पड़ जाए तो पूरी कावे ने। जणा के बूझ आस्यूं। तो वो भीर हुयो, भीर हुयो तो आगे सर्प हो, वो मीड़ो बळे कैरगो, कैरगो मीड़ो बळे और विंग बीच विंगी मृत्यु। जब वो भी कैर में बळने जावे, 100 साल को हो गयो, जावे जणा देख कर बोलियो, आगे वो छोरो मिल गयो, नहीं बण गेडियो बीने पासे कर दियो, पासे कर दियो, खड़ो हो गयो, के मैं तो तने खास्यूं। के भाई खावे के है तू? मैं के एकर व्रत बूझ जाऊं, माँ बेटा एकादशी को व्रत कर्यो, भी माने के फल मिलसी, मैं भगवान कन जाऊं। तो के तू छोरा मेरो ही बूझ गया ही, अर मैं आज ही मैं बळ न जाऊं, अर अब कोन जाऊं के, जो मेरो फल बूझ गया ही भी मैं 100 साल को हो गयो, अर बड़ो दोरो हूँ, मेरी मृत्यु कद है, तो मेरो ही बूझ जाई। के चंगा भाई, भीर हुयो, भीर हुयो जणा आगे मगरमच्छ हो नदी बगे, मगरमच्छ हो जणा देख कर बोल्यो, वो मगरमच्छ बैठ्यो जणा, वो कहे भाई तने खास्यूं ना। के भाई, मने तो के खासी कर? के मैं माँ बेटा एकादशी को व्रत कर्यो, फल बूझ रहा हूँ भगवान कने, पाछे घिरते ने खा लई। के तो भाई तू मेरो कहे मगरां पर बैठ, तने परली पार टिपा दूं, अर मेरो ही बूझ गया ही। अर मैं ही पाणी के मां रूं जळ गए, जको वो अग्नि का बूझे ने। तो मेरे बा अग्नि भी यही लागी रे। बियां लागे रे जा देख वे चंगा भाई बूझ आस्यूं, बूझ आस्यूं गयो, गयो जा परली पार टिपा दियो, टिपा दियो जन आगे वो तो बन के मां फिरे, बन में फिरे तो भगवान ने तो आपको बूढ़ो सो बामण बण गयो, और जेठ को महीनो आगे आ गयो। अरे भाई छोरा, तू जेठ को महीनो है, आ चाले ताती पून, अरे आंधी के मां तू अठे के करे नरोई के मां? अर घरे उड़ जाजे, पड़्यो तो पड़ता का प्राण निकल जी। के ना महाराज, कोन जाऊं मैं, भगवान कन जाऊं, मैं माँ बेटा एकादशी को व्रत कर्यो तो फल बूझण जाऊं। के ला दे भगवान, म्हाने डीडी जटा उगी, काना में चिड़िया आला घाल लिया, अर म्हाने ही कोन लाजे, तने कोन लादे। के ना महाराज, लासी बठे ही जीस्यो। तो वो तो भाई फिरतो फिरतो, अर भगवान तो फेर वो बूढ़ो सो बामण बण र आगे आ गयो, आगे आ गयो, देखर बोल्यो के तू भाई घरे उड़ जा छोरा, आंधी चाले, जेठ को महीनो है, अर करड़ी रुत है, घरे उड़ जा। अर अठे तू के भाळे? के मैं माँ बेटा एकादशी को व्रत कर्यो, जब ग्यारस को फल बूझण भगवान कन जाऊं। के भगवान मैं ही हूँ। के ये महाराज थे के हो? थे इसा ही थे खड़े हो, इसा ही मैं खड़े हूँ। थे हो तो थारो रूप धारो। तो भगवान तो भाई मोर मुकुट, काना में कुंडल, गल में छतर विराजे, अर सिंहासन हाल खड़ रह्यो, अर 36 भुजा रूप धार लियो। धार लियो जना देखर बोल्यो, मांग छोरा। हाँ महाराज, अब थे हो, मांग मांग, की मांगे जको मांग। के महाराज, मैं मांगू हूँ, माँ बेटा एकादशी को व्रत कर्यो, म्हाने के फल मिलसी? के बा फल मिलसी भाई, तेरे काकी है कष्टी, अर तू घरे पग मेलसी, मेलते किन्या हुजी, बा किन्या हुजी, बा तने फल है बतासी। बतासी जना चाल पड़े। फिर देखर बोले के हे महाराज, एक बात तो और है। के बा के बात है? बा के बात है महाराज, आगे मगरमच्छ है, मने टप्पण ही कोन देसी, अर बचन मांग रह्यो हूँ, अर बो खा जीसी, बो कहे मैं जल में रहूं जो मेरे अग्नि का बुझे नहीं। के भाई बो अगले जलम में बामण है, बामण ज्ञान बण किनी बांट्यो कोनी, अर ये बिंगी अग्नि बुझे कोनी। बा ज्ञान की अग्नि है बिंगे। अग्नि बा जे बचन बांट जे के तो बा अग्नि बुझ जे। जना बा देखर बोले, बीर, बीर पाछो फेर घिर गयो। के हे महाराज, एक वचन और है। तो के रे भाई, तू तो गयो लालची, और के बात है? के महाराज, बात के एक सर्प है 100 साल को, अर मने बो खा जी, मैं तो बीं ऊं बचन मांग रह्यो हूँ, अर आडो खड़िया रागे मां, बो कहे मैं 100 साल को हो गयो, मेरी मृत्यु कद है, भी भगवान ने बूझ रही मेरो ही। जद भगवान देखर बोल्यो, भाई, बो अगले जलम में राजा, बो राजा हो तो भाई बींगे चार टोकणा माया का भरया पड़ जमीन के मां, जमीन दोट है। माया किनी बांटी कोनी, अर बो सर्प बण गया, बींगे माया के ऊपर ऊपर फिरे बो। अर बा माया जितने बांटसी तो बो यहीं फिरसी, अर माया बांटते ही तो बींगी बा अग्नि बुझ, मृत्यु हुजी। हुजी जना फेर बीर, फेर बीर, फेर पाछो आयो, याद आई जना, के महाराज, एक वचन और है। के रे भाई, तू तो गयो लालची बोलो ही। के महाराज, कोई नहीं, वो एक ही वचन है। वो के वचन है? के ओ भाई, मेरो है काको सागी, अर काके के बड़ कुंवार है बेटी, बा काई रिश्तो लादे कोनी, छोरी है बा बड़ कुंवार, कुंवारी। ए काको तीन मंजिली हेली चिणे, बा हेली चिणे, कड़िया सीधी करे अर बा हेली पड़ जे। अर बा छोरी जा पाणी ल्यावण ने, जो हेली के नीच कर टपे, टपे जर बा जावती न आवती सिसकारो रेड़े। के ले भाई, मेरे काके के इतो धन है, जो तीन तीन मंजिली हेली झुकावे, ए मेरे बाप के धन कोनी, जो मैं इडी इडी कुंवारी फिरां। बा छोरी बो सिसकारो रेड़े अर बा हेली बिंगी सपूरण को है नी। अर बा छोरी जे बो छोरो ब्याह दे नी काको, तो भाई बिंगी हेली सपूरण हो जे। जना बो छोरो बीर हुयो। बीर हुयो, आगे चालियो जना देखर बोली मगरमच्छ बैठ्यो। के हाँ भाई बूझ, बता। के बताऊं भाई, मने पहली परली पार टपा। जरा के ले भाई चढ़, तो मगरा पर चढ़ गयो, परली पार टपा दियो नदी हूँ। टपा दियो, जरा देख कर बोलियो के तू हो भाई अगले जलम में बामण है। बामण हो ते ज्ञान किनी बांट्यो कोनी। ए राम कथा भागवत गीता बांची, अर भजन गाया तो ते गाया ही गाया, बांट्यो किनी कोनी ज्ञान है। ए बी ज्ञान की तेरे तिलकी है अर अग्नि है। बा ज्ञान आली अग्नि बुझे कोनी। अर तू जे ज्ञान बांट देव किनी तो तेरी अग्नि बुझ जाए। जना बो देख कर बोल्यो, भाई तो किन बांटूं, और तो कोई आ कोन सके, अर आवे जका ने खा जाऊं, अर तू ही मिल्यो है, ले बैठ तने गुरु ज्ञान दे दियो। तो भाई पटड़ी पर बैठ गयो, बैठ गयो तो बण तो आपको वो ज्ञान हो जको बीने दे दियो छोरे ने। गुरु ज्ञान मिल गयो, गुरु बन गयो, तो वो तो बीर हुयो। बीर हुयो तो आगे बो ही 100 साल को सर्प आगे खड़्यो र आगे मां। कह्या, भाई बूझ आयो के? कहा, महाराज बूझ आयो। बता भाई के बात है? के बात के है, थे अगले जलम में राजा, ए थारे कन चार टोकणा है माया का, बे टोकणा थारा जमीन दोट पड़े है करेड़ा, तो बे थे माया किनी बांटी कोनी, अर ये अग्नि थारी बुझे कोनी, पिराण थारा पूरा हुए कोनी। जना देख कर बोल्यो, भाई और तो किन बांटूं और किन बताऊं, कोई आ को सके नी, आवे जका ने खा जाऊं, अर ए मेरा माया का टोकणा तू काढ़ ले। तो बण तो चारूं टोकणा काढ़ लिया छोरे। अर बा माया बांट दी, जब वो 100 साल को सर्प पूरो हो गयो, आगे गयो, जब वो सेठ खड़्यो अडिके, के महाराज, आ भाई बूझ आयो? हाँ महाराज बूझ आयो। के बात है? के बात के है, थारे है मोटा भाई की छोरी कुंवारी, बा छोरी जे पानी लावणे हेली के नीच करे, बा आवती र जावती सिसकारो रेड़े, अर आ हेली थारी पूरी कानी हुवे। अर बा कहे के भाई कुंवारी है, जन बा कहे भाई मेरे बाप के तो धन कोनी जो मैं इडी इडी कुंवारी फिरां, अर मेरे काका के धन है जो तीन तीन मजली हेली झुकावे। ए बा जे बो छोरी ब्याह दे के तो बींगी हेली पूरी हो जाए। जना बो देख कर बोल्यो, सेठ भाई और तो कोई आवे कोनी, अर मैं कठे जाऊं, अर ना कोई मने छोरो सीध में लादे, अर ओ तू है भाई सीध में आ गयो, तो अब मैं छोरी तने ही ब्याह स्यो। तो बण भाई छोरी ब्याह दी, ब्याह दी तो धन दियो घणो ही, घणो ही धन दियो, रथ जुड़ायो, बग्गी जुड़ाई, अर बिने धन दे के बीर कर दियो। बीर कर दियो तो चालियो आवे, घरे जावे, घरे जावे तो अन धन लिछमी चौगणो घरे घणो ही हुआ है। अर बो जय जना गली बास गली का टाबर बां कह दियो बूढ़ली ने, के बूढ़ली तेरा तो बेटा बहू आवे है, अर धन ल्यावे सागे बहू आवे, के रथ जुड़ाई बे आउण लाग रिया। के खटावे मर जणो थाने सुहायो कोनी, जको पहली तो कढ़ा दियो, अर अब कहवे कठे बेटा है अर कठे बहू है, की कोनी। जितने वो बेटो तो उठ गयो बारणे कने ही, के माँ आ गयो, आ गयो। जना बा माँ तो आपके फुड़ ले थाल रे पैरांगी बिन बेटा ने बधारे। बधारे जना वो बेटो देख के, ठेर माँ एकर ना बधारी, मने फेर बधारी। अर पहली मैं काकी के किन्ने होची हूँ बूझ र आऊँ फल। जना बा जी गयो, गयो, तेन बा तो थलिया पग जी तो बा किन्या तो बापर गई। किन्या बापर गई जना देख कर बोली के ठेरो भाई आवण नाला फेर मोलियो, अर मैं इने फल बूझूं, मेरो फल बूझ लेण दियो। के बूझ भाई बूझो न। के भाई, म्हे माँ बेटा एकादशी को निर्जला देवठणी ग्यारस को व्रत करियो, अर इंगो म्हाने के फल मिलसी? के बारे बा गूंगा भाई तने मिलियो ही कोनी है जे, कितो तने ज्ञान मिल गयो, अर कित्ता तने माया का टोकणा मिल गया, आछो तेरो ब्याह हो गयो, ब्याह हो गयो, तो आछो तने धन दियो, द्रव्य दियो, तू तो रथ जुड़ार घरे आ गयो, अर तने भगवान घणो ही टूठ्यो है, अर तेरे पो 12-25 है, तेरे तो निवड़े कोनी, अर तने तो भगवान घणो ही टूठ्यो। जना वो तो वापस मुड़ गई माँ कन गयो, जना माँ बधार्यो, माँ के बधारूं तो हूँ, पण लोग दुनिया मने टिकण कोनी दे। कैसी के बेटा ने तो 12 साल हो गया निकलिया ने, अर कठा ऊं बेटा और बहू कठा ऊं आ गया। तो भाई भगवान आगे अरदास करे, सूरज के सामने खड़ रहेगी मिर्गशाला आंगी परार, लोगी आंगी परा दी, सूरज के सामने खड़ रही, मेरो है तो बत्तीसूं धार फूट जी, अर नहीं सो भाई कूड़ी है दुनिया। तो भाई बी बूढ़ड़ी को बोबा फूट्या, तो बत्तीसूं धार बी बेटा के तो पड़ी मूछ्यां पर, अर बहू के पड़ी घूंघटे पर। ए ग्यारस माता, माँ बेटा ने टूठी, इसी सगळी सकल ने टूठी। आ बात भाई कहो, अर सगळे, अर सुणाओ, अर आ बात बेटा जेठ की निर्जला ग्यारस की बात है। राम राम, राम राम, राम राम।